ଏତେ ବଡ଼ ବାସେ ବଡ଼ ବାସେ मन किणिबे से हरसे के बाबा सलेले रे बाबा आउ एटा रही बनी रे बाबा ओ बाबा आमा खीर के रखु नांदी हेलो हां हेलो बा तू कोन आनिचिलो मु ठेकी ठेकी खीर आनिची तू मु ठेकी ठेकी दही आनची आ डंगे बाबा तोर कोन लो ओ एटी मोर त खीर के नांदी मु शेष को बात है कि ठेकी ठेकी घी गली काई आनुनो त खीर त शेष मो पारा ठेकी ठेकी की हलवा आइला ढंगे नानी तोर कोन खीर छिड़ी जाउची मोर पूरा खीर छिड़ी जाउची आइलो तार बसा करियो हां बसा खीर छिड़ीबो अरे खण एडी बेपार नाही हां एडी कोन एडी कोन तीन चारि पट देखा गलेनी ए तम दही देखि के खाली काड़ा हळदिया हळदिया हेलो नानी नेडी पिंदी के नानी सब हमर हळदिया हाइलो अप्पा सुन ना ताकर कड़ा ऊपर आड़ो लंबा लंबा तळ आड़ो छोटिया तळ आड़ो नाही एडा पवन जाउची दिन ए नानी ओहो बाबा करा ए अप्पा बाबा कर जो कथर नाही राम हे चक्का नय ना ड्रेस नुका पटा खोले दियो बाजे पवन आये बाबा हां तमे कोठ आइला आमे हिमालय हिमालय हेडा बेबरा हमर चुट्टी सब हेलो नानी हेलो जिबा बेपार त होनी जिबा चलो दही खाइबो ना दही खाइबे अप्पा से कोन दही खाइबो कहलेनी दधी दबा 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 ना जदी मागिबे हमें न उठबो दही से मागिले हमें दबा हमें मागिले दबा ना ताले मागुचु हां दिया गो बहुत दही रे बड़ी रसना बाबा खाइले बाबा नाक काटे तू कान काटे तू साल के मारे तू साला को मारे तू हेलो नानी हेलो पा नाक काटी दम कान काटी दम केते कथा बाबा मन साल की मारे दम साला को मारे दम ए बाड़ी के बाबा मानको एठी हां जाइलो हेलो पा बाड़ी के बाबा चिनी छ कोन करबो हां छे एक कातरे खेची दे बुझे हमें कैंची दबो हां
ହଁ ଏ ନାନୀ ନାନୀ ସେ ସିନା ଭଲରେ ମାଗିଲେ ଆମେ ଦିଅନ୍ତେ ସେ ଚଙ୍ଗ ଚଙ୍ଗ ହେଇକି ମାଗିଲେ ଆମେ କୋଉଠି ହଁ। ଦବୁ ଦବାନି ଭଲରେ ମାଗିବୁ ଭଲରେ ମାଗନା ତାହେଲେ ବେଟି ବିଲକୁଲ ଦବୁନି କଣ ଗো ବହୁତ ଦଇରେ ଯା ଫୁଲ ବଲେ ପଲଛି ଦହି କଣା କର ଖାଇବ ବୋଲି କାନ କାଟି ଦୁ ନାକ କାଟି ଦୁ ଚାଲିକି ମାରେ ଦୁ ଚାଲା হ্যালো নানি এটা ভারি নোংরা বাবা গুড়া হয়েছে হ্যাঁ হয়ে বাবা আইলা নানি হ্যাঁ এই গেরুয়া বাবাঠু সে ধଳା বাবা যেটা বেশি হଉଛି হ্যাঁ ଆମେ ଟିକେ ଇସ୍କନରୁ ଆସିଲୁ ଆଏ ବାବା হ্যালো নানি ତମେ ଚଞ୍ଛା ବାବା ନା ଅଚଞ୍ଛା ବାବା କାହିଁ ମୁଁ ଜାଣି ପାରୁନି হ্যালো নানি ନାଇଁ ତମେ ତ ଚଞ୍ଛା ଏ ଫୁଲ ନାନୀ। ଲାଗୁଛ ହଁ ଲୋ ନାନୀ এ বাবার তো নিশ নাই কি দাড়ি নাই ସେ ଚଞ୍ଛା ବାବା ପରା চঞ্ছা ଆଚ୍ଛା ଗୋପୀ ମାନେ ଅପା ତାର ମିଶ ଅଛି ଦେଖୁନା ଏଇ ଗୋପୀ ମାନେ ହଁ ଲୋ ମଉସା ଏଇ ସାନଟାକୁ ଦେଖ କି ଚକ ଚକ ହଉଛି ଖାଇଦବ ବୋଲିକି ସିଏ ତ ଏବେଠୁ ଏମିତି ହେଲାଣି ବୟସ ହେଲାଠୁ କଣ ନହ ହଁ ପରା ତାର ଦେଖ ବୟସ ଦେଖ ତା ବାବାଜିକି ଦେଖ ଆଗ এ নানি আমি ସେ ଖାଲି ଟିଙ୍କାରି ହଉଛି ଖାଇଦବ ବୋଲି ପୁରା আমি কাহাকে দেবানি এই সারনো বাবা জিকি দেবা କ୍ଷୀର ସାନ କଣ ନେଇ জয়দি নানি ଆଉ ସାନ ସାପର ବଡ ବିଷ ତାର ଆଉ যদি সারনো বাবা ଆଇଲ ବାପା ହଁ। ଯାହା ତ ସେ ହେଲା ହେଲା ହଁ। ଏଇ ସାହିରେ ଆଉ ରହିବାନି নাই ସିଆଡେ ଚାଲ ଟିକେ ବିକିକି ଆସିବା ପୁଣି ଆଉ এটি ଅନା ମଉସା ଯେତକ ଯାକ ଦହି ଖାଇଛ ସବୁ କଲେକ୍ସନ କରିକି ରଖିଥା ଆମେ ଆଇଲେ ଆମକୁ ଦବ ଏଇ ଛୋଟ ବାବାଟା ପଡିଲା କଣ କରିବା ତାର ବେଶୀ ନାଳୁଆ ବୁଦ୍ଧିଟି ଅଛି ଚୁଟିଆଟାର নানি এটি বেপার অনুচালন ସେ- ଚାଲ ସେ ଯିବା ଖଣ୍ଡଗିରି ବାବା ଦି ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରିଦବ ତମକୁ ଚାଲ ଲଙ୍କା ପଡିଆଡେ ଯିବା ଭଲ ବେପାର হ্যাঁ চলো